अबा इन ला तशद्दद फसलनी उन ॾाढी लगी अबा उन ॾाढी लगी आज़ादा ही जुमलो समझो कंहिंखे अल्लाह हिकिड़ो पुटु ॾे बीमार थी पवे अस्पताल में हुजे डॉक्टर चवणसि मुंहिंजो पुटु न बचंदो पुटु बेहोश हुजे दुआ घुरंदो दुआ कयो मुंहिंजो पुटु हिकु दफ़ो अखि खोले मां ॾिसां दुआ कयो मुंहिंजो हिकिड़ो पुटु आहे हिकु वारी अखि खोले मां पुट जो दीदार कयां किस्मत मोहलत ॾेसि पुटु अखियूं खोले चएसि बाबा हिकिड़ो ढुक पाणीअ जो ॾे कॾहिं सॼे भॼंदो कॾहिं खॿे भॼंदो चवंदो मुंहिंजो लहज़े जो महिमान पुटु आहे कंहिंखे पाणी जो ढुक ॾे मुंहिंजो पुटु आहे तंहिं मथे मूंखां पाणी थो घुरे मिंबर जो कसम जॾहिं अकबर अची चयो बाबा मूंखे उन ॾाढी लगी आहे शबीर कॾहिं सॼे पे वियो कॾहिं खॿे पे वियो चई कोई हिकु ढुक पाणी जो ॾियो मुंहिंजो अकबर बोबे खां पाणी थो घुरे शबीर फरमाइनि सां हाथ लिसान मूं पंहिंजी ज़बान बाबे ॾे विधाए रब अकबर जो कसम अकबर बाबे जे मुंहं में ज़बान ॾिनी रवाज थी अकबर ज़बान ॿाहिरि कढी फरमाए बाबा लिसानो आहे बस में लिसानी बाबा तुंहिंजी ज़बान त मुंहिंजी ज़बान खां वधीक ख़ुशि आहे हुसैन फरमाए वञ हाणे नालो को सरकारी ॾेई अदाल अकबर मौला हाणे मैदान में आया सॼो मक़बूल छॾियमि बसि ॿ जुमला मैदान में आयो जंग कयई हिकु मलौन वार कयो अकबर जूं ॿई बाहूं घोड़े में अची वियूं हाणे जॾहिं अकबर पे वञे ओॾो तीर पे लॻे ओॾो तलवार सॾु करे चई बाबा जवान पुट जो आख़िरी सलाम मिंबर जो कसम ही जुमलो समझी रोए जो रवाज थी कद रकिब अलल फरस हुसैन घोड़े ते चढ़ो जो अकबर ॾे वञा लेकिन जीअं मैदान में पहुतो लहण जो जुमलो न आहे कद सक़त में अल फरस घोड़े तो अकबर जो गोगो किरी ठूठन वरानो तो अचे ज़ानू बज़ानू बल्ला शे पिसर रसील ठूठन वरहलंदो ते तो सदर जवाब दे बाबे ने खिलनी भी नई मोकले बाबे जा नूर बचड़ा बाबे के जवाब दे आज़ादारो शबीर मौला अकबर मौला के खणी पंहिंजे झोली में रखियो मौला फरमाइनि सां मूं सां ॻाल्हाए वरना बाबो मरी वेंदे मिंबर जो कसम शबीर मौला जे झोलीअ में अकबर हिड़की ॾिनी हुसैन अचनि ते खणी हिकु मर्सियो पढ़ियो मौला फरमाइनि था या अकबर दुनिया बाद कल अफ़ा अकबर तोखां बाद हाणे बाबो ज़िंदा रही छो रोई रोई ते पियो वञण जी मौसम त मुंहिंजी हुई हले